भगवन्तम् अभिवादेमि। स्वाख्यातो भगवता धम्मो धम्मं नमामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो संघं नमामि। ओकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कतं सब्बं अपराधं क्षमतु मे भन्ते। द्वितीयं पियोकास अहं भन्ते द्वारतैनं कतं सब्बं अपराधं क्षमतु मे भन्ते। तृतीयं पियोकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कतं सब्बं अपराधं क्षमतु मे भन्ते। ओकास अहं भन्ते ईशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। द्वितीयं तृतीयं पियोकास अहं भन्ते ईशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। यमहं वद